गरियाबंद जिला के देवभोग इलाका में एसडीएम हा कल रात करीब 10:30 बजे मगररोड़ा सीमा के पास 80 बोरा धान से भरे ट्रैक्टर ला पकड़ के आरोपी मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करिन हे। धान खरीदी के प्रक्रिया छत्तीसगढ़ में जैसे ही शुरू होथे, तो पड़ोसी राज्य से उहाँ सस्ता के धान ला यहाँ ला करके महंगी कीमत में बेचे के धंधा शुरू हो जाथे। ये बात के संबंध में जिला प्रशासन डहार ले भी पहले ही सीमावर्ती इलाका में एसडीएम सहित स्थानीय प्रशासन के अधिकारी मन ला सचेत रखे बर कहे गे हे। संगे संग एसडीएम जैसे अधिकारी मन ला ये भी निर्देश जारी करे गे हे कि पड़ोसी राज्य से आने वाला धान के अवैध परिवहन के ऊपर कार्रवाई करे जाए। एमे शामिल आरोपी मन के खिलाफ एफआईआर भी दर्ज करे जाए। यही सिलसिला में लगातार सीमावर्ती इलाका में चौकी लगा करके एसडीएम सहित कनिष्ठ वरिष्ठ अधिकारी मन लगातार जांच करत हें कि धान खरीदी शुरू होए से पहले पड़ोसी राज्य से यहाँ कहीं अवैध रूप से धान के भंडारण तो नहीं होवत हे। यही मामला में शिकायत मिले के बाद आज एसडीएम डहार ले कार्रवाई करे गिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।